हेज न हूंदो सीजन, हेज न हूंदो सीजन से कीअं विंदर विंदियूं, रहियो विच रहनि सधन वारियूं कई। तो सुबिल साथियो, जीअं लतीफ़िलात मेरान टीवी जी फ़िक्री तारीख़ी ऐं तहक़ीक़ी रिहाण शाह जा पंध पेचरा। घणी विथी खां पोइ हिकु दफ़ो वरी असां कंहिं रुख में निकिता आहियूं। जीअं लतीफ़ साईं जा पंध पेचरा साईं जे दौर जा, साईं जे दौर खां अॻु हयाती ममाती जे फ़क़ीरनि सां मिलणु थियो, साईं जो जिथे जिथे वञणु थियो, रिहाणियूं कचहरियूं पंध पेचरा, उहे वाटूं, उहे माॻ, ऐं किथे किथे असांखे वरी के साईं सां निस्बत रखंदड़, अक़ीदत रखंदड़, मोहबत रखंदड़, हुन जे फ़िक्र या राग चइजे हुन जी पैरवी कंदे अहिड़ा माण्हू बि मिलंदा आहिनि अॼोके ज़माने में, जिन खे ॾिसी हुन सां मिली हुन सां रिहाणियूं कंदे महसूसु थींदो आहे त असां ॼण त लतीफ़ साईं जे विच में वेठा आहियूं, लतीफ़ साईं असांजे विच में वेठो आहे, या उहो ई दौरु आहे असांजे लाइ। त अॼु असां पंध पेचरा जे हवाले सां हाला ऐं शहदादपुर रोड ते 4-5 किलोमीटर हाला खां ऐं भिटशाह खां उत्तर तरफ़ 4-5 किलोमीटर ते तारीख़ी ॻोठ आहे, 1.5 सदी खां वठी फ़क़ीर ग़ुलाम हैदर निज़ामाणी, ऐं उन हस्ती जी सुञाणप इहा आहे त उहे 1952 खां वठी पंहिंजी ज़िंदगी जे आख़िरी सफ़र ताईं भिट ते लतीफ़ी राग जी मुख़्तलिफ़ टोलियुनि सां सलाहड़ रहिया ऐं इन राग विराग में पंहिंजो जेको सो हिसो वठंदा रहिया। ऐं हुन जी पोयर अॼु बि पंहिंजे उन वालिद साहिब जी किरत खे बि जारी रखियो पियो अचे, ऐं उन सां गॾोगॾु ही उहो सिंध जी तहज़ीब सक़ाफ़त जे हवाले सां महिमान नवाज़ी जो हिकिड़ो माॻ आहे, जिते हर महिमान जी खिली खिकार कई वेंदी आहे ऐं हर महीने जी 15 तारीख़ यानी 15 जी राति ऐं 14 जी शाम जो लतीफ़ी रिहाण जो मेड़ाको बि थिए थो, जंहिंमें पूरी सिंध मां सुघड़ ऐं ख़ासि तौर ते लतीफ़ साईं जे कलाम ऐं फ़िक्र सां तालुक़ु रखंदड़ सुघड़ उहे अचनि था। सियारे में मच कचहरियूं उन हवाले सां, ऐं ऊन्हारे में वरी इहे जेके ओताक जूं कचहरियूं थींदियूं आहिनि उन हवाले सां ॻाल्हि ॿोल्हि थींदी आहे। त अली ॾिनो निज़ामाणी असांजो दोस्त यार ऐं फ़िक्रे लतीफ़ सां सलाहियल, ऐं कुझु साल अॻु हिननि शाह जो रिसालो जेको ताज मोहम्मद निज़ामाणी लिखियो, उन जा कलमी नुस्ख़ा बि असां हिते ॿ ॾिठा, उन तां उतारियल बि ॾिठोसीं, ऐं उन खे पोइ वरी छापी रिसाले में बि आंदो वियो आहे गंज जे नाले सां, जंहिंजे लाइ चयो वञे थो त इहो भिट ते जेको महफ़ूज़ गंज आहे उन जी कापी थियल आहे। त अली ॾिनो निज़ामाणी हिन पंहिंजे ओताक जो महिंदार आहे, चङो मुड़ुसु आहे, ॻोठ जे हवाले सां, पंहिंजे ख़ानदान जे हवाले सां ऐं फ़िक्रे लतीफ़ जे हवाले सां हिकु मोतबर हस्ती आहे, जेका फ़िक्रे लतीफ़ सां ॿियनि सलाहियल माण्हुनि खे वरी पाण में जोड़ियो पियो अचे, हुननि खे हर महीने इहो मौक़ो ॾिए थो फ़िक्रे लतीफ़ जी प्रचार करण लाइ। ऐं पाण साईं कंहिं सांगे ॿाहिरि वियल आहिनि, त अॼु असांजो हिन पासे अचणु थियो त संदन नंढो भाउ आहे हाजन निज़ामाणी, ऐं हिन जो तारफ़ इहो आहे त हींअर बि ही पंहिंजे वॾनि जी उन पैरवी खे क़ाइमु रखंदे भिटशाह ते जेको सो लतीफ़ी राग में हिन जी ख़मीस ॾींहुं जेका सा अरबा ते जेका ॿारी हूंदी आहे ख़मीस राति, उन में हिसो वठंदा आहिनि ऐं लतीफ़ी राग जा ॼाणू ऐं ॻाईंदड़ माण्हू आहिनि। त अॼु हिननि जे आस्थाने ते हिन जी मेज़बानी में हिन सां कचहरी कंदासीं। त साईं हाजन निज़ामाणी लतीफ़ी रागी ऐं सागिर्द फ़िक्रे लतीफ़ ते बि जेको सो कलम खणनि था, लिखंदा रहनि था, त उन हवाले सां साईं खां संदन ख़ानदान जे हवाले सां लतीफ़ साईं जी निस्बत सां राग ख़ासि तौर ते ऐं फ़िक्र जे हवाले सां बि कचहरी कंदासीं, ऐं उन सां गॾोगॾु हिते जेके मेड़ाका थियनि था उन हवाले सां बि ॻाल्हि कंदासीं। अदा हाजन जीअ लतीफ़ सदा जीअ लतीफ़ तव्हां पंहिंजो तारुफ़ कराइजो। मुंहिंजो नालो फ़क़ीर हाजन निज़ामाणी जी। मुंहिंजो वालिद साहिबु फ़क़ीर ग़ुलाम हैदर निज़ामाणी, जिन ही आस्थानू मचायो असांजे वॾड़नि खां वठी 1.5 सदी खनि थी वई आहे त लतीफ़ी सरकार जे हिन पाड़े में रहूं था। मुंहिंजे वालिद साहिबु तक़रीबन सॼी उमिरि लतीफ़ सरकार जे इन राग सां वाबस्तगी रही। उन खां अॻु में असांजो जेको ॾाॾो हो, जंहिंजो नालो मुतई आहे हाजी शेर मोहम्मद, उन जी दोस्ती केहर फ़क़ीर लंजवाणी सां हुई। केहर फ़क़ीर रागी हुया ऐं मशहूरु ऐं मक़बूल रागी हुआ, फ़क़ीर बि हुआ।
उन जी असांखे उन मुहबत मां इहो मिलियो त राग जो हिसो फ़क़ीर जी वंड मिलियो ऐं लतीफ़ सरकार असांखे पंहिंजी हंज में विहारियो ऐं उन पाड़ेसरी कयईं। 1952 खां बाबा साईं राग जी शुरूआति हिन उताक ते अरबा जी रात कई। पोइ जॾहिं साईं गुलाम शाह जो दौरु आयो साईं गुलाम शाह बाबा खे उते दरगाह ते ख़मीस जी राति ख़ाली हुई, उहा बाबा खे ॾिनई, उहा अञा ताईं असां वटि आहे। तव्हां ॿुधाईंदो तव्हांजे वालिद साहब सां गॾु उन बारी में जेके राग ॻाईंदा हुआ या उन दौर जा जेके मशहूरु लतीफ़ साईं जे राग जा रागी फ़क़ीर हुआ उन्हनि जा नाला कुझु? बाबा साईं जे दौर में जेके जुमे जी राति राग ॻाईंदा हुआ साईं नूरल साईं, साईं गुलाम शाह, मीरू फ़क़ीर लंजवाणी, जलाल फ़क़ीर लंजवाणी, इहे जुमे जी राति जा रागी हुआ। जेके बाबा सां गॾु ख़मीस जी राति राग ॻाईंदा हुआ उहे बाबा जो उस्ताद हो ख़ान मोहम्मद निज़ामाणी, अलादीन फ़क़ीर निज़ामाणी, जान मोहम्मद निज़ामाणी, फज़ुल फ़क़ीर चजड़ो, इहे फ़क़ीर जेके हुआसीं बाबा जी राति। इहे बि तव्हांजे ख़ानदान या बिरादरी मां या तर जा हुया? इहो भर में ॻोठ आहे जमाल निज़ामाणी जो, उन खां बाबा सिखिया वरिती हुई। जीअं तव्हां पंहिंजे वालिद साहब जी पैरवी कंदे लतीफ़ी राग भिट ते बि ॻायो था, हिते बि पंहिंजे इन रियाज़त में आयो, त इहे जेके निज़ामाणी फ़क़ीर बिरादरी जा नाला वरितव इन्हनि जी पोयर मां बि केरु राग ॻाए थो? जी हा, बिल्कुलु हुननि जे पोयर मां बि ॻाइनि था। नाला कुझु? हुननि जो आहे साईं बख़्श फ़क़ीर आहे, इमरान फ़क़ीर आहे ऐं अमीर फ़क़ीर आहे, इहे ॻाइनि था अञा ताईं। उते भिट ते ॻाइनि था? जी हा, उहे असां सां ई गॾु आहिनि। तव्हांजी बारी में आहिनि, तव्हांजा जोड़ीवाल आहिनि? असांजी बारी में बि आहिनि ऐं आचर जे ॾींहुं बि असांखे मिलियो आहे जेको उस्ताद जो ख़ान मोहम्मद जो जेको ख़ानदान हो उनखे वरी आचर जो ॾींहुं मिलियो, आचर जे ॾींहुं ॻाईंदा आहिनि। हाणे लतीफ़ साईं जे शख़्सियत जे न ॻाल्हायूं था त हुनजा बज़ाहिर जहिड़ा जाॻंदा ॿ हिकिड़ा असांखे रुख़ नज़र अचनि था। हिकिड़ो आहे रिसाले में जेको कलाम सहेड़ियल आहे मुख़्तलिफ़ रिसालनि में गंज खां वठी, ऐं ॿियो लतीफ़ साईं जो जेको जहिड़ो जाॻंदो असां वटि हिकिड़ो शइ आहे उहा राग आहे। त तव्हां राग जी सिख्या कंहिंखां वरिती, केतिरो वक़्तु लॻो, कॾहिं खां तव्हां भिटशा ते ॻाइणु लॻा आहियो? साईं राग जे हवाले सां हिकिड़ो अर्ज़ु करियां त राग त असां नंढड़ी वेही खां वठी ॿुधो, जीअं चवंदा आहिनि त नंढी वेही खां वठी इन असां राग जी तंदुनि में ई असांजी अखि खुलियल आहे। बाक़ी राग जो मूंखे शौक़ु कोन हो ऐं राग कोन पियो ॻाइणु चाहियसि, पर जॾहिं 1999 या 2000 जो दौरु आहे त सिंध यूनिवर्सिटी में मुंहिंजी दाख़िला थी हुई। पोइ बाबा साईं जेॾीमहिल मोकिलाइम पियो उन खां त रोई ॾिनई, अखियुनि मां पाणी अची वियुसि ऐं हिकिड़े 2 ॾींहंनि खां पोइ मुंहिंजी वापसी थी ऐं पोइ चई दफ़ा पढ़ो भले पर राग तव्हां सिखो ऐं तव्हांजे वॾे भाउ कोन सिखियो आहे, अवां सिखो राग। ऐं पोइ चई जॾहिं तूं राग ॻाईंदे आजन त मुंहिंजी क़बर खे मलाइक मुबारकूं ॾींदा त मुंहिंजो लतीफ़ साईं में हिसो हूंदो। पोइ 2 सालनि खां पोइ बाबा वफ़ात करे विया ऐं मुंहिंजी ज़िंदगी जा रुख़ सभु मटिजी विया ऐं आउं राग ते अची वियुसि। सिख्या बि पंहिंजे वालिद साहब खां वरिती? न, सिख्या त नंढी वेही खां वठी असीं राग हिते ॿुधंदा आयासीं, ख़बर बि हुई, ॼाण बि हुई, मुकमल सिख्या पोइ हुन 2 सालनि में वरितीसीं। पोइ हुन खां पोइ वरी बाबा फ़क़ीर उस्ताद अलादीन जे हवाले कयो, पाण उमिरि में वॾा हुआ त उन करे अलादीन फ़क़ीर खे चयो, उन असांखे मुकमल सिख्या। सुबिल साथियो, हिते असां हिकिड़ी नंढी साई वठंदासीं ऐं पोइ वरी कंहिं ॿी कुंड पासे खां वधीक तव्हां सां लतीफ़ साईं जे फ़िक्र ऐं पंध पैचरनि जे हवाले सां वीचार वंडींदासीं। जीअं लतीफ़ इलाज। हिकु दफ़ो ॿीहर भलीकार शाह जा पंध पेचरा तारीख़ी तहक़ीक़ी ऐं फ़िक्री रिहाण ऐं उन में असां सां गॾु आहिनि महिमान असांजा, उन सां कचहरी कंदासीं। भिटशा ते कॾहिं खां ॻाइणु लॻायो? ऐं 2000 खां। 2000? जी हा, माना हींअर तव्हांखे जहिड़ो 19 साल हले पियो इन महिनत में इन जी रियाज़त में। जी हा। अच्छा, ॿियो रुख़ तव्हांजो आहे त हिते जेके मेड़ाका थियनि था लतीफ़ साईं जे हवाले सां, मेले जे टाइम में बि तव्हां वटि मेले ते ईंदड़ पांधेड़ा बि तव्हां वटि अची तरसंदा आहिनि, हूअं बि अचनि वचनि था। हर महीने जेका तव्हां हिते लतीफ़ी रिहाण कंदा हो, लतीफ़ी सुघड़ घुराईंदा हो, इहो सिलसिलो कॾहिं खां हले थो पियो? इहो साईं उन टाइम खां हले थो जॾहिं खां लतीफ़ सरकार जो मेलो सरकारी तौर ते मंज़ूर थियो ऐं उते जे फ़क़ीर जेके सुघड़ फ़क़ीर हुआ उन्हनि खे टाइम कोन पियो मिलियो। पोइ हू सभु न उन्हनि खे उन्हनि पंहिंजे फ़न पेश करण में, पोइ
जुमे जी राति हर जुमे ते असांजो हिते प्रोग्राम थींदो हो, पर उन्हनि सभिनी चयो त हाणे जुमे जी राति ते प्रोग्राम थिए थो, पर अव्हां असांखे 15 जी राति हिते टाइम ॾियो, होॾां सुगड़ कॉन्फ्रेंस थिए थी त असां हिते पंहिंजो प्रोग्राम मेलो मचाईंदासीं। पोइ उन दौर खां वठी तक़रीबन 56 या 58 जे दौर खां हीउ प्रोग्राम बि मतिलबु तव्हांजे वालिद साहब जे टाइम खां वठी 1956 खां मेले जे सरकारी प्रोग्रामनि में फ़क़ीरनि खे हिसो पती न मिलण जे करे, मौक़ो न मिलण जे करे, जेके या सुगड़नि खे मौक़ो न मिलण जे करे, पोइ उन्हनि लाइ तव्हां ही हिकिड़ो मुतबादिल प्लेटफॉर्म ठाहियो आहे ऐं 56 खां इहो सिलसिलो हलंदो पियो अचे। अच्छा, तव्हां सम्झो था त इन रिहाणियुनि मां, इन मेड़ाकनि मां फ़िक्र लतीफ़ जी प्रचार या नए नसुल ताईं ॿियनि ताईं केतिरो असां कामयाबी सां हिन प्लेटफॉर्म तां पुॼाइण में कामयाबु थिया आहियूं? साईं अल्लाह जी महिरबानी आहे त पूरी सिंध जा माण्हू असां वटि अचनि था, सिंध खां ॿाहिरि जा माण्हू बि अचनि था, पर लतीफ़ सरकार सां जेके मुहबत आहे त उहो ॿाहिरिनि मुल्कनि मां बि काफ़ी सारा दोस्त आहिनि जेके इन 15 जी राति असां वटि ईंदा आहिनि। अच्छा, तव्हांजो ॿियो रुख राग सां गॾु इहो मेज़बानी बि आहे भाउ अली ॾिने जी सरपरस्ती में। अच्छा, त हाणे अचूं था त तव्हां पढ़ियल लिखियल नौजवान आहियो ऐं अॼु जे दौर में फ़िक्र लतीफ़ खे जंहिं रुख खां असांखे माण्हुनि ताईं पुॼाइणु घुरिजे, राग त पंहिंजी जाइ ते आहे उहो ई, उन सां बि माण्हू पुॼे थो, पर लिख पढ़ जे हवाले सां बि तव्हां फ़िक्र लतीफ़ ते कलम खयो आहे, कालम बि लिखो था, किताब हिकु तव्हांजो शाया थियो आहे, उहो तव्हांजो लाड़ो कीअं थियो, उन में तव्हां कहिड़ा मौज़ू खयां आहिनि? असां उहो मुंहिंजो पहिरियों इतफ़ाक़ इहो थियो जो लतीफ़ सरकार जे राग जे बारे में हिकिड़ो नामवर नालो आहे, उन्हनि ॾिनो आर्टिकल त इन में राग में को फ़िक्र कोन्हे, इन में का जिदत कान्हे का, इन में को सबक़ु कोन्हे को, उन खे मूं पंहिंजे तरफ़ां हिकिड़ो जीअं हिकिड़ो तराज़ू चइजे या हिकिड़ी ग्रामर चइजे राग जी लिखी हुयमि, ऐं उन जी शुरूआति 2009 खां थी वई मुंहिंजी। 2009 खां तव्हां लिखणु शुरू कयो राग जे हिन फन ते, सिटरा ते, जेके शइ मराला आहिनि मुख़्तलिफ़ राग जा, हूअ फ़िक्र लतीफ़ ते बि तव्हां कुझु लिखियो? साईं राग आहे, उन खां सवाइ पोइ मुंहिंजो मुसलसल जेको लिखणु थियो आहे उहो थियो आहे तक़रीबन 2017 खां। अच्छा, 2017 खां 2 साल यानी 3 साल, 16 जी आख़िर आहे, पोइ 17 ईअं आहे, 2.5-3 साल थिया आहिनि जेके 8 ॾींहं इबरत अख़बार में लिखंदो। अच्छा, उन में मौज़ू छा हूंदा आहिनि तव्हांजा, उनवान छा हुजनि, टॉपिक? मुंहिंजो उनवान तक़रीबन हूंदो आहे जीअं लतीफ़ सरकार जो मूं किताबु ॾिनो आहे, हींअर आयो आहे 2019 में, उन में असां मुना तूर सीना, उन में असां काफ़ी शयूं ज़ाहिर कयूं आहिनि लतीफ़ सरकार जो, जीअं मुसाफ़िरी आहे, लतीफ़ सरकार जो ज़िक्र आहे, लतीफ़ सरकार जो दंबूरो आहे, हल्को आहे, मुसाफ़िरी आहे, इन्हनि खे खोले खोले सम्झाइण जी कोशिशि कई आहे। उन खां सवाइ मुंहिंजो आर्टिकल जो तक़रीबन जेको मथियों मौज़ू आहे, उनवान आहे, लतीफ़ सरकार जी सिट सां ई हूंदो आहे। जी हा। अच्छा, तव्हां राग जे हवाले सां तव्हांजी सघारे जेका आहे हस्ती जो पहलू राग आहे, पहिरां तो भिट ते बि ॻायो था, लिखण लाइ सभु को लिखे पियो, पर साईं जो राग सिखणु ऐं उन खे बाक़ाइदे निभाइणु, वरी ख़ुशनसीबी जो मालिकनि जे हुज़ूर पिड़ में तव्हांखे ॿारी तव्हांजी के वारो मिले, इहा तमामु वॾी ख़ुशनसीबी आहे। त असांखे तव्हां पंहिंजो जेको फन आहे लतीफ़ी राग जे हवाले सां, उन हवाले सां कहिड़ी वाई ॿुधाई? ऐं तव्हांखे शुरूआति ॿुधायां थो सुर कल्याण जी, उन में हिन में पहिरीं त इहा ॻाल्हि चाहींदुसि त तव्हांखे राग ॿुधाइण खां अॻु में लतीफ़ सरकार जे दंबूरे जे बारे में तव्हांखे ॿुधायां, जेका तमामु हिकिड़ी डिम शइ आहे, आम माण्हू खे ख़बर न आहे त लतीफ़ सरकार दंबूरो छा आहे, उनजा पार्ट्स कीअं आहिनि, कीअं ठाहिबो आहे, कीअं वॼाइबो आहे। लतीफ़ सरकार सां त ईअं चइजे त हिकिड़ो बैत आहे साईं जो, भली कर थियो ही संग ॿारो चओ, वञी खेच ॾिठो पुठी लॻी जन जे। सरकार जे हिकिड़ी राति जी जेका वेही उते ज़िक्र करणु आहे, ऐं हिनखे राग न चवंदो आहियां, ज़िक्र चवंदो आहियां। हीउ लतीफ़ सरकार जो ज़िक्र आहे, असां ज़िक्र वेही करियूं था, ऐं हिन में यकीन करियो जॾहिं तव्हां हिन ते रिसर्च कंदो त साह सां गॾु ॻायो वेंदो आहे, हीउ अकेलो माण्हू कोन थो ॻाई सघे, हिन में गॾियल ज़िक्र हूंदो आहे। ऐं क़ुर शरीफ़ में बि आहे त उहे बंदा जेके दाइरनि में वेही मूंखे यादि कंदा आहिनि, त उन्हनि जो घेराव ज़मीन खां वठी आसमान ताईं कंदो आहियां, त उनमें शैतान दाख़िल न थिए, उहे मूंखे यादि कंदा रहनि। त लतीफ़ सरकार जे पहिरीं तव्हांखे दंबूरे जे बारे में ॿुधाईंदुसि, तिन में तंदूं घणियूं आहिनि, हिन जा पार्ट्सनि जा नाला कहिड़ा आहिनि, ऐं इहे कीअं वॼंदियूं आहिनि, कीअं मिलंदियूं आहिनि, उन जे बारे में। हिन में साईं 5 तंदूं आहिनि। हीअ जाड़ी खां शुरूआति थींदी आहे, विच खां पहिरीं जाड़ी, ॿी जाड़ी, घोर, ज़िबान, ठीकु, हीअ 5 तंदूं आहिनि। ऐं उन खां अलावा ही जेको तंदुनि खे जले थी, हिन खे घोड़ी चइबो आहे।
ऐं उन खां हेठां जेके तंदुनि जो ई जल आहे हीअ जेकॾहिं का हिन में अचे पियो हिनखे पुस्तंग चवंदा आहिनि। हीअ बिल्कुलु हल्को आहे, हीअ नंढनि नंढनि पार्ट्सनि मां ठहियलु आहे, हिनखे तखड़ू चइबो आहे। हीअ ख़ाली हूंदो आहे, हिन जी हीअ तखड़ू मिलनि थियूं त हुनखे सॼे खे तुम्बो चइबो आहे। हिन जो विचूं हिसो हीअ आहे, हिनखे गुलू चइबो आहे। गुलू खां मथे हीअ संग आहे, हीअ सॼो संग आहे। हीअ मथे हिन जूं ॻीटियूं आहिनि, हीअ जेके तंदुनि खे जलीनि थियूं। हीअ जूड़ आहे जेको सूंह आहे, सूंह ख़ातिर आहे। पर हीअ सिर्फ़ु ॿ जेके तंदू आहिनि उन्हनि खे जलूं न आहिनि, हिकिड़ी ज़िबा आज़ादु आहिनि। हीअ हेठियूं सप्तक आहे, ॿिन्ही जो घोर आहे। हीअ कर्ज आहे, हू हेठियूं सप्तक आहे जंहिंखे ज़बान चवनि था। हीअ मथियूं आहे, टीप आहे जंहिंखे मथियूं सप्तक चवनि था। ऐं जाड़ियूं आहिनि, विचूं आहे हिन जो। हीअ गॾिजी वॼे थो, पर हिन दंबूरे जे मिलाइण जो तरीक़ो इहो आहे त तव्हां पहिरीं जाड़ी खां मिलाईंदो, पोइ ॿी जाड़ी मिलंदी, पोइ घोर आहे, पोइ ज़बान आहे, पोइ टीप वॼंदो। टीप आख़िर में मिलंदो आहे, टीप जाड़ियुनि सां गॾु मिलंदो आहे। सो बिल साथियो, हिते असां हिकु नंढी साई वठंदासीं। जीअं लतीफ़ इलाही। हिकु दफ़ो ॿीहर भलीकार शाह जा पंध पेचरा, तारीख़ी तहक़ीक़ी ऐं फ़िक्री रिहाण। ऐं उन में असां सां गॾु आहिनि महिमान असांजा, उन सां कचहरी कंदासीं। तव्हांखे कल्याण भाई त अकेली न जेको बालकन जी पचार कल्याण जी। हाणे ही तंद वगी, हाणे उन्हनि जी वरी जड़ तंद। जड़ तंद में टोटल 4 तस्बीहूं आहिनि। हिकिड़ी तस्बीह आहे पहिरीं, पहिरीं तस्बीह जी इख़्तिताम जो हाणे ॿी तस्बीह वॼंदी। तव्हांखे बैत था ॿुधायूं। हाणे चाहिजो भाई ॿिनि फ़क़ीरनि खां सवाइ अकेले में कोन थींदी। तव्हांखे हिकिड़ो बैत ॿुधायूं था। ओ त्यारे उथी विया मंजामू आज़ार, हबीब हणी विया बीड़ा जी पचार। ओ तबीबन तव्हां रद न वणे हाण मूं, तबीबन तव्हां रद न वणे हाण मूं। लतीफ़ सरकार जे राग जा 2 क़िस्म आहिनि।
हीउ जेको मूं बैत तव्हांखे ॿुधायो ही दरगाह ते ईअं न ॻाइबो आहे। कुझु दोस्त हींअर ॻाइनि था पर असुल में उते कड़ी जो राग हूंदो आहे, जंहिंखे सनू आवाज़ या कली जो आवाज़ चवंदा आहिनि। उन जो क़िस्म ॿियो आहे, उहो ॻायो ॿिए तरीक़े सां वेंदो आहे। ऐं उहो दंबुरा भले किथे बि हुजनि पर हुनजी कड़ी अलॻि हूंदी आहे, उहो ॻायो वेंदो आहे। चार ओ तबे बलतार दनवणे आलमू तबे बलतार दनवणे आलमू। इन तरीक़े सां जेका दोस्तनि खे ॾुखियाई थिए थी या राग जी, उन्हनि खे घुर्जे त इन मां सिखनि। त लतीफ़ सरकार जूं ॻाइण जा ॿ तरीक़ा आहिनि, हू सेखारण वारो तरीक़ो हो, हीउ ॻाइण वारो तरीक़ो आहे। अच्छा, इहो जेको राग भिट ते ॻायो थो वञे, जंहिं पिच ते ॻायो थो वञे, जंहिंखे कड़ी चइबो आहे, कड़ी चइजे थो। ऐं तव्हां जेको शुरू में असांखे बैत ॿुधायो, हिते मूंखे ॻाल्हि यादि थी अचे, कच्छ जा कुझु फ़क़ीर आहिनि जेके लतीफ़ साईं खे ॻाइनि था, उहो छा टियों क़िस्म राग जो अञा ॻाइण जो? उहो उन्हनि जो क़िस्म उहो साॻियो था ॻाइनि दरगाह वारो। उहे वरी राग जा ॿ क़िस्म आहिनि, कली में बैत ॾियणु, गैराम में बैत ॾियणु, उहो वरी उनजो वरी ॿियो तरीक़ो आहे। छा आहे जो राग सिर्फ़ु राग न, हिन में जीअं क्लासिकल राग में मुर्कूं आहिनि त हिन में वरी हिन खे चालू चवंदा आहिनि। साॻी वाई आहे, मुख़्तलिफ़ तरीक़े सां ॻाइबी, जंहिंजो आवाज़ु जीअं लहजे में हूंदो उन तरीक़े सां ॻाईंदो। उहो हिकिड़ो तरीक़ो आहे गैराम में बैत ॾियणु ऐं उनमें कड़ी में बैत ॾियणु। अच्छा, असां वटि लतीफ़ साईं खे त हिकिड़ो सुठो क्लासिकल फ़नकार, जदीद फ़नकार बि ॻाए थो, लतीफ़ी जेको हीउ राग आहे सिलसिलेवार, इन सां बि ॻायो वञे थो। त तव्हां छा था सम्झो त लतीफ़ी राग जेको मौरूसी तौर ते साईं जी दरगाह ते फ़क़ीरी रंग में हले थो, ऐं बाक़ी जेके ॿिया फ़नकार साईं खे ॻाइनि था, इन्हनि में कंहिंजो असरु, कंहिंजो तासीर वधीक थिए थो, कहिड़ो जेको सो कलाम या राग जो तरीक़ो बहितरु लॻे थो? ऐं त साईं दोस्त अक्सर इहो सुवालु कंदा आहिनि राग मुख़्तलिफ़ छो आहे। इहो सुवालु त हिकिड़ो नंढड़ो आहे, हीउ राग दुनिया खां मुख़्तलिफ़ आहे, पर उहो कीअं आहे, हुनजी अदायगी मुख़्तलिफ़ आहे या हुनजो तरीक़ेकार मुख़्तलिफ़ आहे। त उन में थोरी हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाईंदुसि तव्हांखे त हीउ राग इनफ़रादियत आहे हिन जी, हीउ मुनफ़रिद राग आहे, हीउ पंहिंजे तरीक़े जो पाण राग आहे। जीअं हिन में हिकिड़ो ॾस जो क़िस्म आहे, जीअं फ़क़ीर हिकिड़ो वेठो आहे त हू हुननि खे ॾसींदो, उथियारे उथी विया मंझामू आज़ार, पोइ वरी ॿियो जेको बैत ॾींदो न, उहो वरी हुनखे उन राग जे अंदाज़ में ॻाईंदो त ज़रूरु, पर हुन में हू सुर मिलाईंदो। उथियारे उथी विया मंझामू आज़ार, यानी सुर मिलाइण आहे। ऐं जेको तव्हां सुवालु कयो मुख़्तलिफ़ आहे, त हीउ लतीफ़ सरकार जे फ़क़ीरनि खे त हिकिड़ी जसी आवाज़ जो ॻाइनि पिया, हिसनि खां वठी उन्हनि जी वक़्त खां वठी उन्हनि जा नसुल पिया ॻाइनि। हिते केतिरा नसुल गुज़री विया आहिनि, उन्हनि खे बग़ैर लालच जे आहे। ऐं लतीफ़ सरकार जो असुली पैगाम जेको आहे सो लतीफ़ सरकार जी दरगाह वारो आहे। भला लतीफ़ साईं जो रिसालो पुराणे दौर में कलमी छापा आया, वरी छापी दुनिया पोइ आई, जंहिंखां पोइ लिखियो वियो, त तव्हां छा था सम्झो त छापी रिसाला जेसिताईं आया या कलमी बि उहे मख़सूस ख़ानदाननि ताईं शौक़ु तौरु अक़ीदत तौरु महदूद रहिया, उहे आवाम ते न हुया? त इहो राग जेको लतीफ़ साईं इरादतनि राग जो इदारो क़ाइमु कयो, फ़क़ीर उहे सिखिया वरितऊं, उन्हनि पंहिंजे दौर में राग पंहिंजी हाज़िरी में शुरू करायूं, त तव्हां सम्झो था त छपाई जे मरहले खां अॻु हीउ राग वारो इदारो जेको लतीफ़ साईं जो जेको इरादतनि दूर अंदेशी सां ठाहियो वियो, त जीअं मुंहिंजो कलाम ॿियनि ते बि पहुचे, ज़िंदा बि रहे, त उहो हक़ अदा करे सघियो आहे? साईं हक़ जी अदायगी त फ़िक्री तौर ते कुझु बि चई थो सघिजे, पर राग जो ही टियों दौर पियो हले। पहिरियों जेको राग जो दौर हो उहो सिर्फ़ु दरगाह ताईं महदूद हो, त केर बि कंहिंखे चवंदो हो त बाबा फ़क़ीर असां वटि हलो राग हली करे त फ़क़ीर न वेंदा हुआ। उन खां पोइ हिकिड़ो दौरु आयो जंहिंमें फ़क़ीर थोरे माना फ़ासिले ते उन्हनि वञणु शुरू कयो। हीउ जेको टियों दौरु आहे थी दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में राग पहुची चुको आहे, ऐं हुनखे मुख़्तलिफ़ तजुर्बा बि कया विया आहिनि, ऐं हुनखे
जीअं रिसालनि खे सॉफ्ट में आंदो वियो आहे त हिनखे बि डिजिटाइज़ कयो थो वञे, रिकॉर्ड कयो थो वञे, हुनजी महफ़ूज़ लाइ तमामु घणी कोशिशि थी आहे। साईं जे दौर में राग रुगो भिट ताईं महदूद न हुयो, छो जो साईं जा जिथे जिथे पंध पेचरनि जे हवाले सां सफ़र हुया त साईं सां गॾु फ़क़ीरनि जी टोली साण हूंदी। साईं जी माना एतिरी हुई जो साईं ताईं हो राग, जिते बि साईं हूंदा राग उते ई थींदो। पोइ वरी उते जेके साईं जे वञण खां पोइ या साईं जी गैर हाज़िरी में पोयों फ़क़ीर उनखे जारी रखंदा आया। त सुबिल साथियो, असांजे पंध पेचरे जे हवाले सां अॼु जंहिं रुख में असां आयासीं ऐं जिन हस्ती सां असांजी कचहरी थी, लतीफ़ साईं जा घण रुखा जेके से इहे माण्हू आहिनि, त फ़िक्र लतीफ़ सां लिखणु पढ़णु रिसालो, इहे मेड़ाका रिहाणियूं करणु ऐं साॻे वक़्तु वॾनि जी उन सुनत ते हलंदे राग जे सिलसिले खे बि इहे जेको सो न रुगो दाइम क़ाइमु रखियो अथनि, पर भिट ते थींदड़ राग में बि पंहिंजे हिसे पती त आहार जेको सो उते परफॉर्म कनि था। सुबिल साथियो, असांजे अॼोकी तारीख़ी फ़िक्री तारीख़ी तहक़ीक़ी रिहाण शाह जा पंध पेचरा जो वक़्तु पुॼाणी खे पुॼे थो। सलीम भुटो लतीफ़ खे इजाज़त ॾींदा। वरी ईंदड़ दफ़े कंहिं ॿिए रुख में, कंहिं ॿिए वाट ते, कंहिं ॿिए ॾिस में तव्हांखे वठी हलंदासीं ऐं वधीक वीचार